छत्तीसगढ़ में लॉकडाउन के बेरा म छत्तीसगढ़ सरकार हर गांव स्तर ग्रामीण और बीपीएल और एपीएल राशन कार्ड धारी मन ला मुफ्त में चावल के वितरण ल करत हे, जहां सोशल डिस्टेंस के पालन करके ग्रामीण जनता मन राशन दुकान म चावल लेहे बर पहुंचत हें, जहां सरकारी आदेश के अनुसार छत्तीसगढ़ के सब्बो दुकान म चावल, नमक और चना के वितरण ल निःशुल्क किए जात हे, जहां सरकार के आयोजन ले जनता हर अपन आर्थिक स्थिति ले खुशहाल दिखत हे, जहां लॉकडाउन के बेरा म आर्थिक तंगी ले जूझत सरकार हर सहयोग ल दे हे। हमर पात होगा। नी पात हस? हाँ, हाँ। त चावल वावल पाथस न सरकार के? चाउर ल पात हूँ। हाँ, तो अभी का कर ले आए हस? अभी चाउर ले आए हूँ। त लॉकडाउन अभी पड़िस हे, त हाँ। ओमे कैसे कैसे करके समस्या गिस हे तुमन ला? ए, भारी कठिन होत हे गा। कैसे कठिन होत हे? ये आ जाए है। हाँ। त अभी लॉकडाउन के समस्या गिस हे, तो आर्थिक स्थिति कैसे कैसे करके गुजरिस हे साहब, बतावा। आर्थिक स्थिति हर बहुत तकलीफ में गुजरत हे, एती ओती आना जाना बहुत बंद हे। हाँ। यही से हाँ। हर चीज के परेशानी भी होत रहिस हे। हाँ, राशन पानी के कैसे जात हे समस्या हर? राशन पानी मिलत रहिस हे। हाँ। जो देत हे तैसने। और गांव के दुकान मन में कैसे रहिस, दाम मन में बढ़ोतरी? बढ़ोतरी रहिस हे दाम मन में। हाँ, तो अभी सरकार हर मनरेगा कार्य चालू करे हे गांव गांव में, तो मन में जा जाके बुता काम करथा? हाँ, करत हन। हाँ, और सरकार के अभी योजना चलत हे बीपीएल परिवार में चावल वितरण, वो हर मिलत हे नी? अउ चल मिलत हे। तो ये चावल पाए के बाद अभी जीवन हर बढ़िया चलत हे? चलत हे। लोग लइका के परवरिश, खान पान हर माने ठीक आत हे? ठीक आत हे। और 500 रुपया के जन धन योजना में सहायता मिले रहिस, वो मिलिस कि नहीं मिलिस हे परिवार में? मिलिस हे, मिलिस हे। गैस के, उज्ज्वला गैस योजना ल पाए हे? हाँ, वो मिलिस हे। मिलिस हे? हाँ। और चावल मिलत हे? चावल मिलिस। तो लॉकडाउन के बेरा में एकदम राहत मिलिस हे कि नहीं मिलिस हे सरकार के दे फायदा हर? मिलिस हे, राहत मिलिस हे। मिलिस हे? हाँ। ठीक है। रेडी। हाँ सर, अभी पीडीएस दुकान में अब लॉकडाउन के बेरा में का का सामान है, का का चीज बांटत है यहाँ पे? अभी ये अप्रैल का अतिरिक्त आवंटन है। हाँ। अप्रैल, मई और जून का, उसको दे रहे हैं। प्लस जून का जो देते हैं उसी को दे रहे हैं। और अभी चना आया है अप्रैल का, और जून का चावल है, और मिट्टी तेल है। और शक्कर अभी नहीं आया इसमें? शक्कर नहीं आया, शक्कर नमक नहीं आया है जून का। हाँ। और आने पे दिया जाएगा। तो सरकार द्वारा माने अभी जो बढ़ोतरी चावल दिया जा रहा है, उसको किस टाइप के माने, कार्ड हिसाब से दे रहे हैं या सदस्य हिसाब से दे रहे हैं सर? और उसमें कार्ड हिसाब भी है और सदस्य के हिसाब से है। हाँ। ये प्राथमिकता वाला कार्ड है, उसको कार्ड के हिसाब से दे रहे हैं। और जो अंत्योदय कार्ड है, उसको 3 किलो प्रति व्यक्ति के हिसाब से दिया जा रहा है। केंद्र सरकार और राज्य सरकार का जो चावल वितरण का परिपालन है, तो उसमें किस टाइप का आवंटन कर रहे हैं? अब आवंटन के हिसाब से इसमें दिया है लिस्ट में, उसी के हिसाब से दे रहे हैं उसको। ठीक।